सब्सक्राइब करू श्यामा म्यूजिक चैनल के आ घंटी के निशान के जरूर दबाओ सबसे पहले ऑडियो आ वीडियो देखवा आ सुनवा के लिए। तोरा से मिलके डीजे बजा के, तोरा से मिलके डीजे बजा के हमर दिल खुश भेल गे। दो दे अपन मोबाइल नंबर तोरा ब्याह में मरबा बना देबगे। दो दे अपन मोबाइल नंबर तोरा ब्याह में मरबा बना देबगे। तोरा से मिलके डीजे बजा के, तोरा से मिलके डीजे बजा के हमर दिल खुश भेल गे। दो दे अपन मोबाइल नंबर तोरा ब्याह में मरबा बना देबगे। दो दे अपन मोबाइल नंबर तोरा ब्याह में मरबा बना देबगे। हम आयुष जखन एबोगे तोरा अंगना में गेबोगे। डीजे बजा के गाना लगा के सबके हम नाचेबोगे। हम आयुष जखन एबोगे तोरा अंगना में गेबोगे। डीजे बजा के गाना लगा के सबके हम नाचेबोगे। तोरा से मिलके डीजे बजा के, तोरा से मिलके डीजे बजा के हमर दिल खुश भेल गे। दो दे अपन मोबाइल नंबर तोरा ब्याह में मरबा बना देबगे। दो दे अपन मोबाइल नंबर तोरा ब्याह में मरबा बना देबगे। मरबा हम बनेबगे अपने से हम सजेबगे। सखी सहेली के नंबर दो के करतो रंजित के चर्चा गे। मरबा हम बनेबगे अपने से हम सजेबगे। सखी सहेली के नंबर दो के करतो रंजित के चर्चा गे। गायक मनोज राइटर सोनू, गायक मनोज राइटर सोनू सरबन सने रह जाई है। दो दे अपन मोबाइल